नाज़िन खडड़ो ऐं भरपासे वारनि इलाइक़नि में सक़ाफ़ती ॾियारो वेझो ईंदे ई सक़ाफ़ती सरगर्मियूं तेज़ थी वयूं आहिनि। इन हवाले सां रिपोर्ट करे रहियो आहे अख्तर मारिए। आवाज़ टीवी न्यूज़ पर ऐलान 6 दिसंबर सक़ाफ़ती ॾियारे के खडड़ो में भरपूर मोट मिली रही है। सक़ाफ़ती ॾियारे जूं तैयारियूं ज़ोर शोर सां जारी आहिनि। इन सिलसिले में फ़नकारनि बि सक़ाफ़ती ॾियारो भरपूर नमूने आवाज़ टीवी न्यूज़ सां मल्हाइण जो ऐलान कयो आहे। जॾहिं त खडड़ो जे मुख़्तलिफ़ फ़नकारनि आवाज़ टीवी न्यूज़ सां वीचार वंडीदे चयो त मारू प्यारा सुखिया हुजन संगी सारा दुख न ॾिसन खिलंदा रहन सिंध जा माण्हू सभई अला साईं सिंध जी भारत थई। दोस्तों मां ॿुधाईंदो हलां त 6 दिसंबर असां सिंधियुनि लाइ ख़ासि करे अजरक टोपी डे जेको आहे ईद जो ॾियारो हूंदो आहे। असां पाण ऐं असांजा दोस्त सभु म्यूज़िशियन गॾिजी करे 6 दिसंबर ख़ुशी ख़ुशी मल्हाईंदासीं। आवाज़ टीवी वारनि जी महिरबानी जे त असां सभु फ़नकार इंशाल्लाह गॾु हूंदासीं। अजरकूं टोपियूं ऐं सभु पाए असां इंजॉय कंदासीं इंशाल्लाह। सक़ाफ़त आहे इंशाल्लाह हिनखे पाण चङी तरह सां इंशाल्लाह इहो असांजो सक़ाफ़त कल्चर आहे। असांजो पुराणो हिकिड़ो रीत रस्म आहे। असां हिनखे सभिनी खे गॾु मल्हायूं। आवाज़ टीवी वारनि जी वॾी महिरबानी आहे जेको ही काज संभालियो आहे। कैमरा टीम सां गॾु अख्तर मारी, आवाज़ टीवी न्यूज़।